प्रहार मिलिटरी स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. रंगों से भरा भारत संकल्पनेतून सांस्कृतिक सादरीकरण. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. मान्यवरांची उपस्थिती. नृत्य नाट्य गीतांनी कार्यक्रम रंगला. राष्ट्रगीताने समारोप. प्रहार मिलिटरी स्कूल रविनगर येथे शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात व आनंददायी वातावरणात पार पडले. यंदाच्या स्नेहसंमेलनाची संकल्पना रंगों से भरा भारत अशी असून भारताने आत्तापर्यंत केलेली बहुआयामी प्रगती या कार्यक्रमातून प्रभावीपणे सादर करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून एअर कमांडोर राजीव भास्कर भडंग निवृत्त, श्रीमती अर्चना भडंग, ब्रिगेडियर गावपांडे सर, सीपी अँड बेरार एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मान ॲडव्होक अशोक बनसोड सर, सचिव मानश्री विजय कागभट सर, उपाध्यक्ष मानश्री भालचंद्र कागभट सर, श्री मिलिंद फडणवीस सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वंदना कुलकर्णी तसेच संस्थेअंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे सन्मानचिन्ह व रोप देऊन स्वागत करण्यात आले. प्रास्ताविकानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वंदना कुलकर्णी यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. यावेळी इयत्ता 5वी ते 10वीतील गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व रोख पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. कार्यक्रमात विविध राज्यांची वेशभूषा, लोककला, नृत्य व नाट्य सादरीकरणातून भारताची सांस्कृतिक विविधता दाखवण्यात आली. मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा, गणपती उत्सवाचे महत्त्व, नागपूरच्या मानाचा मस्कऱ्या गणपती, राम मंदिर, महाकुंभ, मेट्रो प्रकल्प, चंद्रयान, मंगलयान, उरी सर्जिकल स्ट्राईक तसेच ऑपरेशन सिंदूर यांसारख्या भारताच्या गौरवशाली वाटचालीचे प्रभावी दर्शन घडवण्यात आले. शाळेतील संगीत शिक्षकांनी सादर केलेल्या गीतांनी कार्यक्रमात रंगत आणली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका सौ रीता चौधरी यांनी अतिशय प्रभावीपणे केले. तर वार्षिक स्नेहसंमेलनाची संपूर्ण स्क्रिप्ट शाळेच्या शिक्षिका सौ वैशाली भुसारी यांनी लिहिली. शाळेतील शिक्षक मृणाल काटे आणि धर्मेंद्र पटेल यांनी त्यांच्या सुरेल गायनाने कार्यक्रमाला रंगत आणली. अनिरुद्ध मांजरे, भाग्यश्री, आलेख यांनी डान्सची कोरिओग्राफी केली. तसेच सौरभ मसराम यांनी संपूर्ण ड्रामा कोरिओग्राफ केला. शंतनू ठेंगडे आणि अंकिता ठेंगडे यांनी व्हॉइस ओव्हर दिला. शाळेतील शिक्षिका आरती शेंडे, प्राजक्ता कुलकर्णी, नेहा कनोजिया यांनी डान्स आणि ड्रामासाठी लागणारे सुंदर असे प्रॉप्स तयार केले. या कार्यक्रमातून भारताची प्रगतीची, संस्कृतीची आणि एकतेची सुंदर मेजवानी पालक व उपस्थितांनी अनुभवली. या सगळ्या कार्यक्रमात सर्व शिक्षक व शाळेतील क्रीडा शिक्षकांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. प्रहार मिलिटरी स्कूलमधील हा कार्यक्रम पालक, विद्यार्थी तसेच सर्व शिक्षकगण यांच्यासाठी एक अविस्मरणीय क्षण ठरला. सभी मान्यवर एवं सारे जो यहाँ पे उपस्थित हैं उन सबको मेरा नमस्कार. At the outset, I would like to thank the principal Prahar Military School and all the dignitaries and the committee members of CP and Berar Education Society for inviting me here as a chief guest and witness the prize distribution ceremony. It is indeed an honor to address the students who are our future leaders and maybe many of them will be the future military commanders. अभी चंद मिनटों पहले प्रिंसिपल मैडम ने हम सबको पिछले गतवर्ष की जो गतिविधियां हुई और उन गतिविधियों में अलग अलग बच्चों ने जो सराहना ली है उसके लिए स्कूल का ये कार्य सराहनीय है. मैं हमेशा कहता हूं कि किसी भी प्रतियोगिता में हर किसी बच्चे को, चाहे लड़का हो या लड़की, उसको जरूर भाग लेना चाहिए. पहले हमें हमेशा लगता है कि यह मैं कर पाऊंगा या नहीं कर पाऊंगा, लेकिन हर बच्चे में एक तरह का जुनून होता है, लेकिन वो बच्चे को खुद को मालूम नहीं होता है. यह जुनून को आगे बढ़ाने के लिए आपका शिक्षकगण एवं कई सारे, जहाँ पे हम खेलों के मैदान पर देखते हैं, जो हमारे कोच होते हैं, वह ये छोटी छोटी चीजें पकड़कर और उन बच्चों को आगे बढ़ने में काफी मदद कर सकते हैं. और यह मदद हम कहते हैं कि उनके कौशल्य को, उनके कसब को और उनके डिसिप्लिन को आगे बढ़ावा देती है.
जो उन्हें एक आदर्श छात्र बनने में भी कारगर होती है. So always we see that anything what you want to achieve in your life, the first and foremost thing comes as a discipline. School definitely tries to imbibe some discipline in the children by way of uniform or by way of the disciplined life. But I am a firm believer that this particular discipline starts from home. Every parent needs to be disciplined because every child tries to learn from the parents first. So if you remain disciplined in your day-to-day life, small things what we every day see, maybe some of you will be dropping your children to the school or you will be going along the road. So following the traffic signal is a day-to-day thing what we see. The child looks at that in case I am delayed by 1 minute, someone is trying to jump the signal. So remaining in time is also a discipline. Not breaking any laws which are laid down by the government. And all the rules and regulations are followed. You respect the elders. You try to remain as a good child so that automatically you develop yourself as a good citizen of India. This particular thing again brings us to one of the very important factors of the leadership. Generally there is a saying that leaders are born. But I believe that leaders can be nurtured also. We see two good examples of both these particular factors. हम सबको मालूम है, शिवाजी महाराज को तकरीबन हम सब लोग जानते हैं. महज 16 साल की आयु में उन्होंने तोरना किला फतह किया था. तो इसके पीछे उनके टीचर और उनकी माता का भी एक सराहनीय योगदान है. दूसरा अगर हम उदाहरण लें तो विष्णुगुप्त चाणक्य ने एक छोटे से बच्चे को, जिसको चंद्रगुप्त मौर्य कहते हैं, उसको इस तरह से शिक्षा दी कि आगे चलकर वो मगध का सम्राट बना. तो these particular leadership qualities are required now, and in this, since last few years we see that the girls are not behind in this field also. They are taking the top leadership positions in either the corporate side or in the military also. So you will see that the girls are marching nowadays shoulder to shoulder with the boys, whether it is army, navy or air force. And in last few years they have been inducted into the operational roles also. So the girls and the women power is definitely one which in India we always say that women power is also one of the strongest power for any nation. While doing these particular activities, we see that apart from the leadership, there is a necessity of a unity, and each child must have a perseverance to aim at particular thing and try to achieve that particular aim. These aims can be achieved only with your dedication and the hard work. This hard work needs the guidance from the school side or from the parent side also. Few years back we saw that the parents were not very comfortable to send even their sons to the military side. But there is a paradigm shift. We see nowadays parents are willing to send their daughters also to join the military service and serve the nation. It's indeed a proud privilege to serve the nation which is my mother India. In joining that, we always say that in case you are unable to do so, doesn't matter. Because today, India needs majority of the children who will be the future of our India as a good citizen. यह एक उत्तम नागरिक होने के लिए हमें कुछ ज़्यादा नहीं करना पड़ेगा. जो जो चीज़ें हमें दिल से लगती है कि यह सही नहीं हो रहा है,
चाहे वो अगल बगल की सफाई हो, चाहे वो हमारा एनवायरमेंट सेव करना हो, चाहे वो कहीं से भी किसी के भी साथ अच्छा बर्ताव करना हो, इन चीजों से वह एक उत्तम नागरिक बन सकता है। और यह उत्तम नागरिक ही हमारी अगली पीढ़ी है। और हमारा आजकल हम एक सपना भी देख रहे हैं दैट इंडिया will become a developed nation. So for this developed nation, there is a necessity that each and every citizen is a very, very good citizen of India, and he tries to portray the best of India to everyone, and world again starts looking at us as what some time back it was introduced as Sone Ki Chidiya. These aspects need to be taken forward, and I urge all the parents that they must try to inculcate these particular aspects into the children and make them as a good citizen, and my India becomes tomorrow a developed nation where the whole world again looks at India as one of the best countries in the world. Thank you very much. ग्रामायण प्रतिष्ठान VIA एग्रो फोरम के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो 26 से 30 दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, बैम्बू आइटम्स, हाउस होल्ड गुड्स, क्लोथिंग, फूड, आयुर्वेदिक, कॉस्मेटिक, आर्टिसन प्रोडक्ट्स एंड मोर। बी वोकल फॉर लोकल एंड विजिट ग्रामायण उद्यम एक्सपो 26 से 30 दिसंबर, कुसुम ताइवान खेड़े सभागृह, धर्मपेट, नागपुर।